तो दोस्तों देखिए हो जाए तैयार कहाँ से कि पावर स्टार पवन सिंह के एगो बड़ियार बजट का फिल्म आए वाली बा सूर्यवंशम। कहाँ से कि ये फिल्म के जौन कि मोशन पोस्टर जौन है कि रिलीज भइल बा। आई पिक्चरिया तो लोगन के जल्दी बवन सिनेमा घर में देखे के मिली तो लोग मतलब कि तैयार हो जा लोगन। आई फिल्म का पोस्टर मतलब जल्दी रिलीज भइल बा यूट्यूब म्यूजिक मतलब सुर म्यूजिक पे जौन कि पिक्चरिया मतलब कि डाल गई है। तो यदि तो लोग पवन सिंह का फिल्म जौन है कि पसंद कैला लोगन तो तोलन के बता दें कि अब तक बहुते हिट मूवी जोखे वाली है। आए वाला समय में लगता है कि पावर स्टार पवन सिंह अपन रिकॉर्ड बना दी है। आई फिल्म लगता है बहुत बढ़िया मतलब बजट में मतलब लगता है शूटिंग दियल जाए ऐसा तमाम पता चलत है। बाकी तोलन अगर फिल्म जब सिनेमा घर में आई तो तोलन देख लिया लगोल। तब तक खातिर हम मिलत ही कोनो नई अपडेट के साथ।